मामू को गोटे प्रश्न आसी जे काना प्रश्न जाने छ क्या प्रश्न सोला भेणई करिले प्रीति हां सोला सोला हला गर्भवती हां से गर्भरु किए जन्मी छी हां मां तुम जानबो हमें नर लोक का जानू ना हमें नर वानर लोक तुम जगत जननी विश्वकारिणी जगमाया अन्नपूर्णा पड़िदात्री मां सर्वभोगी जे मामू को हां मां केनता गुडे असंभव कथाडे देखो केंदा सोला भेणई करिले प्रीति हां पिला के पिला प्रीति कले हां का हाला कोले सोला भेणई करिले प्रीति सोला हला गर्भवती हां से गर्भरु किए जन्मी छी के जन्मी छी ना मते पत्र उठका तुमको नहीं पत्रवार मुई ना मते पत्राला हला मुई कहां जाना पुता सत्य का है नर बानर लोक मा मामू गो आर सुन सुन संपजन तुम्हें दे मन करना जहा पोचा नीलो तुम्हें सुनो दे मन सुनो सुनो संत जन सुनो सुनो संत जन ये तुम्हें दे मन करना और जहाँ पोचारिलो ये तुम्हें सुनो दे मन दिने काहे तले जाने छ आर जते बेले समुद्र जे सत्य मंथन होइना आर से समुद्र रुजे सते अनेक द्रव्य जात हेला जेते बेले समुद्र मंथन हैला से समुद्र मंथन रु समुद्र गर्भरु अनेक जात हैथिला अनेक जात है जी तेनु कर काहे जाने छ जे सेनु लक्ष्मी जात हैथिले सेनु चंद्र जात हैथिले मामो गो जे थाने आर गुटे कथाटे अछि का कथा छै आज्ञा गुटे प्रश्न करिछन सेने आर गुटे भी कथाटे अछि का कथा जे समस्ते काहे ले चंद्र के मामू बोलसन हां जन्म मामू काहे ले जे बोलसन कहला के बोला लक्ष्मी के मां बोलसन सबेरे जो चंद्र के मामू सत्य का मामू को जे समुद्र मंथन रु लक्ष्मी जात हैतिले चंद्र जात हैतिले आहरी अनेक द्रव्य जात हैतिले अनेक द्रव्य किंतु इने लीला मोती माणिक्य वैडूर्य उच्च सर्वास्व ऐरावत हस्ती पारिजात पुष्प अनेक जात अनेक द्रव्य जन्म है तेनु कर काहे जाने छ जे लक्ष्मी एवं चंद्र बेस बेस जेहेतु समुद्र गर्भरु जन्म से माने होतन भाई भौणी अच्छा अच्छा तो आमे लक्ष्मी को जगतर माता समस्ते तांको मां बोलसु बापा भी मां बोला बेस बेस वो भी मां बोला तेने करे मां रो भाई के का बोलमा मामू मामू बोलमा तेने करे से चंद्र के समस्ते मामू बोलस मामू बोलस तेने करे काहे जाने छ का बोलस तेने केनता हला जाने छ केनता हला आर लक्ष्मी को विष्णु जे मामू सत्य
বিভা করিছিলে আর লক্ষ্মী কো বিষ্ণু যে মামু সতে বিভা করিছিলে যে লক্ষ্মী কো বিষ্ণু বিবাহ করଥିଲେ তেণু করি লক্ষ্মীঙ্কর ভাই হচ্ছন চন্দ্র তেণু করি বিষ্ণুঙ্কর মান্যরে কাଣା হবে চন্দ্র যদি সান হেতিবে বলে সলা বলবে আর বড় হেতিলে বড় সলা বলবে না মামগো বিষ্ণুঙ্কর হচ্ছন সেটা সলা আচ্ছা তেণু করি দিনে কাଣା হয়েছে জানিস মামগো আর এক দিনে চন্দ্র দেখো আর এক দিনে চন্দ্র দেখো এক বনকু যে গলা আর সে বনরে সহে সতে স্ত্রী রূপকু ধরিলা আর সে বনরে স্ত্রী রূপ খুঁজে তয়ে ধরিলা যে মামু গো দিনে সে চন্দ্র কেনতা করছিলে জানিছ যে সেমানে যাইছিলে একাম্র বনকে যে সে একাম্র বনরে গোটে অভিশাপ্য থিলা যে পার্বতী মাতা সেটা অভিশাপ্য ଦେଇଥିଲେ যে একাম্র বনকে যেন পুরুষ ଯିବା সে নারী রূপ হই যাওয়া বলি করি কা হালা যে অভিশাপ ଦେଇଥିଲେ জানিছ দিনে শিব এবং পার্বতী তাঙ্কর প্রীতি করুଥିଲେ সে প্রীতি সমাজরে সর্ব দেবগণ মানে যাইকরি মহাদেবঙ্কর পাকে আসিଥିଲେ সে সমাজরে মহাদেব এবং পার্বতী প্রীতি করুଥିଲେ তেনে করে তাঙ্কর প্রীতি সমাজরে পৌঁছি থিবারু সে সমাজরে অভিশাপ ଦେଇଥିଲେ ব্রহ্মা বিষ্ণু শিবঙ্কর ছড়া একাম্র বনকে জিয়ে আসবা যেন পুরুষ বি আসবা সে নারী রূপ হয়ে যাওয়া বলি করে সে বনরে অভিশাপ ଦେଇଥିଲେ তেনে করে যেতেবেলে সে চন্দ্র সে বনকে পৌঁছি যাইছন সেনে নারী রূপ গোটে সৌন্দর্য নারী হয়ে যাইছে যেতেবেলে নারী হইছন সেনে কেনতা হইছে জানিছ নামগ আর গরুড় পুষ্পরে সতে সতে বিষ্ণু যাউথিলে আর অরণ্য মধ্যে পুষে তো সতে দেখি সাথে দে যে মামগ দিনে বিষ্ণু ভগবান গরুড় পুষ্পরে আকাশ মার্গরে ভ্রমণ করুଥିଲେ সেই সমাজরে দেখিদেলে একাম্র বনরে গোটে সৌন্দর্য নারীটি বসিছি যেতেবেলে বসিছে সেনে কেনতা হালা বনি জানিছ
से जगह विष्णु आसिक जेतेबेले ओली कर सेटाने पचराली तमे के काना बोली जेतेबेले पचराली हां हां सेने केनता हला जानि छ केनता हला से जगह चंद्र किछि नै कहले अच्छा जेतेबेले किछि नै कहले जे तांको रूप गुण रे मोहित होई करी अच्छा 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 विष्णु केनता कहले जानि छ चंद्रंगर सौंदर्य देखि कर विष्णु तांको रूप गुण रे मोहित होई करी हां हां आर तांको रूपे मोहित जे हेले से भगवान जे मानव जे तांकर रूप गुण रे मोहित होई करी तांकर सहित प्रीति कली बेस बेस जेतेबेले प्रीति कली प्रीति करी साइला परे से माने कहले का बोले जे मुई हो जे चंद्र बोली करी हां हां जे मुई बन के आसी कर मैं नारी रूप होई छे बोली जेतेबेले कहले सेने भगवान सबु जानली हां जेतेबेले प्रीति करी छन हां हां जे तांकर गर्भ संचार हे गला गमा जेतेबेले गर्भ संचार हे जे हां हां किछि दिन गला परे से गुटे पुत्रटे जन्म कले अच्छा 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 माम गो से पुत्र के काई नाम देमु बोली करी दुई जण मन रे चिंता कले अच्छा अच्छा एवं काई ना देले जानि छ गाना देछन जे विष्णु को तो समस्त कहसन हरि अच्छा अच्छा एवं से चंद्र दुही जनकर नाम मेसई करी तार को ना हो जे हरि एवं चंद्र बोले से हरिश्चंद्र जन्म हेले हां हां से हरिश्चंद्र जन्म हेले हां हां तेने करे से हरिश्चंद्र के जानि छ के जन मसाणी जोगो थिले अच्छा अच्छा से होचन से हरिश्चंद्र क्या बात माम गो आज्ञा प्रश्न करथिले जे सोला भेणई करिले प्रीति हां सोला हला गर्भवती हां से गर्भरु गुटे पुओ जन्मंती किए जन्म छी जे चंद्र एवं विष्णु माने होजन सोला भेणी अच्छा जेहेतु चंद्र नारी रूप धारण करिछे तार सहित प्रीति कली बेस बेस तांकर सोलार सहित प्रीति कली हां तांकर गर्भरु गुटे पुत्र जन्म हला आर सेता ना हो जे हरिश्चंद्र हरिश्चंद्र तेनु करी हां हां माम गो ओ काहे जानछ काहे जे एटा स्कंद पुराण रे प्रमाण छी गो माम का पुराण रे स्कंद पुराण रे प्रमाण से स्कंध पुराण रे हां हां आर जहा जाने दिन आगा तो कहले बुझाए आर दोष थिले क्षमा करो तुम्हें आए संत जाने हमगो हगो घरे हमर केते काम कबार छ जानि छ जीवन हां हां जा जा ए माजा पुता जा चल लो ननी जी मा चल चला चला चल चल नागो निर्बहु नागो निर्बहु नारे पप आलो लो कोणा होला रे गया पैसा मोर टक्का खाली जीवन रे बिन मोचा बिन होला मोचा हनुमान चाबा रो पुठी पंद्रा कोला कोला गले कोला कोला गले कोला कोला रे को चलो मोटा दे सब बोलुचे सबु पठे कहबो मते बुझी नै बरबो कहां जी हेला जे बरसी हां अरे मनुष्य बुझे हो के छोटी हो कोई को कुटुंब पुसवार कैपेसिटी थौ सते गाड़ी लेकड़ा हो कि ढेकड़ा हो ए भरे दो थौ पुता हां खड़ा बैठले 3500 सकाल पाले केते खाबू जे खा का बोलो खड़ा बैठले 3500 केते खाबू जे खा मामू गो काय लागला मा का होचे बोलते ती के आउ रे मां हां का होचे गो ती के जे मते नाही चिनी परबा नहीं तो सते नाही चिनी परबा मुई नी गोपिला का बोलू मुई नी आय गो मामू तू से नीनी मुई सनी देखू तोर किनी का करबो जी बोझा मिट गे छोट है बागो नहीं काम दे हंदा तो मुकड़े रे दरकार जी ए मां मोटा रंगीन कीर्तन बड़ बड़ झांग दरकार
কেনতা বাসি জি কেনতা বাসি জি এ দে প্রহরী হবা যে কাল পর দিন দেখি আবু কেনতা বাসি জি গো মামু যেতেবেলে চারতলিয়া পড়িথিবার হাকর কাণ মজা দেখবু হ্যাঁ এড়ি ঝা ঝাক ঝল লটকো লটা বলা বলকে আমরা বড় বড়টা কিনে কাম কা বলবা চাল কোলা মা বলবা মামু গো হ্যাঁ যে আমাটা কেনতা বাসি গো পিলা মোটা ভাল নি লাগে গো কেনতা বাসি জি কেনতা বাসি বলছু হ্যাঁ ইজত গোলা মহদ গোলা ঢাপরে ঢাপ নেই তোকে লাগে না রে লড়ছো তোর নম্বর কাম নেই নো কান সে আছে তোর বহুকে ডাক সতে কা হ্যাঁ মামু গো আমার ঘর মালিকের গো পিলা মই যাহা কব মতে কহবো কা করছু তুই ঘর চলাসি ঘর চলালে কা করবো এড়কে বুড়া গাই ডুড়কা গাকে কে চলাউছে বলছু কে চলছি তোর বহু সতে কা হ্যাঁ নালো তেলেবো কহত আসতলো আসত চিহ্ন নিল হলো তোমକୁ কেতে মনা করমি যে পজাড়ু নাই ডাকবো বলি করি यारा देखमा यारा लेपी नी जे का धीरा दिखा बुदेक ননিল এটা লুকটা রাঁধলা বলকে কমি দিবা হলো তোমକୁ কেতে মনা করমি যে পজাড়ু নাই ডাকবো পজাড়ু ডাকলে অশুভ হেসি অমঙ্গল হেসি কাহাকে भी পজাড়ু নাই ডাকবো লবনি হ্যাঁ হ্যাঁ যে কাই হেলা ডাক দল তোমার কবাট ছিল সত্যি তেলো যে মামু গো যে পিলা গো কাই হেলা ডাক দল বলছে কাহি আইছিল বলিছে মামু গো ও মা ই গাঁরে সে মা সমলিঙ্কর পূজা চালিছে বলি সে মাইଙ୍କୁ দর্শন করবা লাগি আসিছিল দর্শন কলো হ্যাঁ গো মামু যে সেটা পাইলো কিনি সেটা বলে প্রসাদ পুরসুদি গো নাই গো মামু নেই পাইলো মন্দিরে কিহে নাই থাই এ মা হ্যাঁ। যেহেতু সোনপুর ডিস্ট্রিক্ট তোর ভাব লাগলো তুমি পলে আইছো বলাঙ্গীর ডিস্ট্রিক্ট ডুড়কা গাকে হ্যাঁ হ্যাঁ প্রসাদ থেকে পাই করে যাব সত্যি না হলে বেশি করে আমার রবীন্দ্র আজ্ঞা করে নিন্দা হয়ে যাবা না যে কাই হেলা ডাক দল গো মামু জীবাটা জীব মনা নেই হ্যাঁ হ্যাঁ গলা গলা বেলকে তোমার না গাঁটিকে দরকার সত্যি কাই যে কহে দু গো মামু হ্যাঁ। হেলে তুমি ভল লাইছে গো মামু কে কহলা পচরা তো এতে লোকজন কে মতে খারাপ বলবা গাড়ি সত্যি কাই বলবা কি নেই মামু গো ও আখি নে আখি মিশেই করে স্বপন দেখালো অধা রাতি মোর স্বপনে আসে পাগল বনালো কেভে হাত নাই ছাড়ে কহেলো কেভে সাথ নাই ছাড়ে কহেলো হাত ছাড়ি তো দেলো ସବୁବେଳେ ଏନ୍ତା କନ୍ଦାଲୁ মোর মামু গো জীবনকে মোর বরবাদ করে দেলো ডিভোর্স দে ସବୁବେଳେ ଏନ୍ତା କନ୍ଦାଲୁ মোর মামু গো জীবনকে মোর বরবাদ করে দেলো আখিনে আখি মিশাই করি স্বপন দেখালো অধা রাতি মোর স্বপনে আসি পাগল বনালো আখিনে আখি মিশাই করি স্বপন দেখালো অধা রাতি মোর স্বপনে আসি পাগল বনালো কেবে হাত নাই
ছাড়ে কহেলো একবে সাথ নাই ছাড়ে কহেলো একবে হাত নাই ছাড়ে কহেলো একবে সাথ নাই ছাড়ে কহেলো হাত ছাড়ি দেলো ସବୁବେଳେ ଏନ୍ତା କନ୍ଦାଲୁ ସାଥିରେ ଜୀବନକେ ମୋର ବର୍ବାଦ କରିଦେଲୁ ସବୁବେଳେ ଏନ୍ତା କନ୍ଦାଲୁ ସାଥିରେ ଜୀବନକେ ମୋର ବର୍ବାଦ କରିଦେଲୁ जे मामो गो मते ना पत्रौथलो काजे कहि दउ जे सुनथ जाने जाने ना पचार होए गो मोर मामो गो मोर हे मुई कहू जे खोले मामो सुनो थगो कही दे मैं तुमको खोला खोली मोर नाटा नीलांचल कहू जे सुना मोर नाटा नीलांचल कहू जे सुना मोर तो जम्पाली रे घर आब बोले हे मामो सुनो थगो कही दे मैं तुमको खोला खुली हे मामो सुनो थगो डाकसन मते गोलापे गाली और नाटा नीलांचल कहू जे सुना नाटा नीलांचल कहू जे सुना नाटा नीलांचल कहू जे सुना मोर तो जम्पाली रे घर आब बोले हे मामो सुनो तो कही दे मैं तुमको खोला खोले मामो सुनो थगो कही दे मैं तुमको खोला खोले और ब्लॉग टाउलुंडा मामू जिला सोनपुर और आमर आड़े गले मामू जीव आमर घर ब्लॉक टाउलुंडा मामू जिला सोनपुर आमर आड़े गले मामू जीव आमर घर मोर तो जम्पाली रे घर आब बोले मामू सुनो तो
कहिले में तुमको गोला करे मामो सुनो तो गो कहिले में तुमको गोला करे मुंह भुला सो झटनिया बन गोड़े एंता किंजरा भी जाए तू बाड़ी नदी को झाय मारी नवा घोड़े जे मामू गो मोर ना हो जे नीलांचल गो मामू मोर जामपाली रे घर मोर ब्लॉक हो जे उलुंडा मोर थाना हो जे उलुंडा और मोर डिस्ट्रिक्ट हो जे सोनपुर गो मामू ना रे मां हां टमाटा तो उनला हता गोटा काना जे नहीं जानी पाले भाई माने जे फिर तोरे पचरा हमर ननीटा हो जे बहुत तोरभा तमन ननी ना कहना हमर ननी ना हो जे पिंकू पिंकू की पिंकी पिंकी मामू गो ओ जे हेला कि नहीं हेबाटा हेला हां हेला जे तुमको मुई तुम्हार पेट साट विधान आनी पचराबा के ना पत्रो छ ना बोले मोर बहुत ताको ना कहले हां के ना बोलछो टुडका ना हिटा पूरे इनो नागा पजरो चल इनो ना पत्रो छ सते जे मामू गो मोर ना होते राधा गो मामू और भी कहसन राधिका हटा करता तीनटा हला देखो कहटा से ए हता कोटा नहीं हां जे मामू गो ओ का बोलु छ तमे ए मामुइटी के मुखराटा बुझे नहीं पारे कानाटा मुइटी के मुखराटा आगो केते पढिछ जी हेती केते गो मोरे काढछो आगो पिया आ केते पढिछ जी हेती तो बोलू छे केते गो देखो कथा नुआ पाठरे बोल होगा होए मां केहू बोल लो এটা हेला हमर जन्म दिनु गो मां मुई यार केन पाठ साठ पढी जे जेन दिनु जन्म हेली मोर बाबू खेल दी पट घिनी देले जे हेना गुंदले हे रहि गली मुई गला हटा भाबु ओए तोर बाल कान देख लो छतरा मामू गो ओ जे केनता कर कहले जानबो गो मामू ए मामुइटी के गद्य आकार बुझी न पारे हां मोदरी के पद्य आकार कहि दबो सत्य के पहला कहि दउ जे मोर राधा ना सुन तो कहि दे मामू गो आर राधा बोली नाम मोर कहूची सुन अरे राधा बोली नाम मोर कहूची सुन से कवि चंडी दास माम गो जहा कले रचना से कवि चंडी दास माम गो जहा कले रचना माम गो कहि दउछ सुन था आ राधा बोली नाम मोर कहूच सुन आ राधा बोली नाम मोर कहूच सुन
से कवि चंडी दास मामु गो जहा कले रचन से कवि चंडी दास मामु गो जहा कले रचन मामुगो दिने केनता होइतला जानिस आर बैशाख शुक्ल पक्ष पूर्णिमा रे से दुर्गा देवी मन मध्य बिचारी रे गो मामू बिचारी रे बैशाख शुक्ल पक्ष पूर्णिमा रे से दुर्गा देवी मन मध्य बिचारी रे गो मामू बिचारी रे आर रूप यौवन देखिले क्यों रुचि न तरले যৌবন দেখিলে কেউ ঋষি নতরলে সে দেবনাগ ঋষিଙ୍କୁ কলে নিমন্ত্রণ আর দেবনাগ ঋষিଙ୍କୁ কলে নিমন্ত্রণ আর কবি চন্ডী দাস মামু গো যাহা কলে রচন से कवि चंडी दास मामु गो जहा कले रचन दिने से दुर्गा देवी परीक्षा करबार लगी जे रूप यौवन देखले के ऋषि किंबा के देवगण मानकर ब्रह्म नहीं तरले बोली करी से माने परीक्षा करबार लगी कहा कहा के निमंत्रण कले जानिस से देवगण नागगण एवं ऋषिगण को निमंत्रण कले गो मामू जेते बेले निमंत्रण कले सेने केनता हला जानिस आर निमंत्रण पाई सर्वे पहुंचिले गिरी आसन रे बसिथिले गो मामू बसिथिले आर निमंत्रण पाई सर्वे पहुंचिले गिरी आसन रे बसिथिले गो मामू बसिथिले आर अपूर्व मोहिनी रूप होई बांटिले अमृत आर अपूर्व मोहिनी रूप होई बांटिले अमृत से रूप देखि देवंकर तरले ब्रह्म रूप देखि देवंकर तरले ब्रह्म से कवि चंडी दास मामु गो जहा कले रचन से कवि चंडी दास मामु गो जहा कले रचन
ମାମୁକୁ ଯେତେବେଳେ ନିମନ୍ତ୍ରଣ ପାଇକରି ସେ ଦେବଗଣ ନାଗଗଣ ଏବଂ ଋଷିଗଣ ଆସିକରି ସେ ବିନ୍ଧ୍ୟଗିରି ଆସନରେ ବସିଥିଲେ। अच्छा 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 ଅପୂର୍ବ ମୋହିନୀ ରୂପ ଧାରଣ କରି ଦୁର୍ଗା ଦେବୀ ଅମୃତ ବଣ୍ଟନ କରୁଥିଲେ। ଯେତେବେଳେ ଅମୃତ ବଣ୍ଟନ କରୁଥିଲେ ତାଙ୍କର ରୂପ ଯୌବନ ଦେଖିକରି ତାଙ୍କର ବ୍ରହ୍ମ ତରଳି ଗଲା। अच्छा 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 ଯେତେବେଳେ ବ୍ରହ୍ମ ତରଳି ଗଲା ସେନେ କେନ୍ତା ହେଲା ମତେ ଜାଣିଛ আর দেব নাগ ঋষি গলে যমুনা গো তাঙ্কর বসন ফিটাই ব্রহ্ম ধরিবাকো ধরিবাকো গো মামু ধরিবাকো দেবনা গো ঋষি গলে যমুনা গো তাঙ্কর বসন ফিটাই ব্রহ্ম ধরিবাকো ধরিবাকো গো মামু ধরিবাকো আর সে ব্রহ্ম ভাষিণ গলা পদ্ম বনরে লাগিলা আর সে ব্রহ্ম ভাষিণ গলা পদ্ম বনরে লাগিলা से पद्म दोले विकासिला ज्योति किरण से पद्म दोले विकासिला ज्योति किरण आर कवि चंडी दास मामक जहा गले रतन से कवि चंडी दास मामक जहा गले रतन जे मामगो जे काहे तला जाने छ जेते बेले तांकर से ब्रह्म तोरडी गला तांकर बसनर जेते बेले लागी जाई छे तो समाने जमुना के जाई छन से तांकर वस्त्र खोली कर से ब्रह्म के धोइबार लागि जेते बेले जाई छन सेने केनता हाल जानि जननी से ब्रह्म भासी भासी गला आर पद्म बनरे लागला सेने केनता हाल जानि छ आर से ब्रह्म रूप पद्म बने हेली जन्म से वृषभानु आनी देले राधा नाम गो मामु राधा नाम आर से ब्रह्म रूप पद्म बने हेली जन्म से वृषभानु आनी देले राधा नाम गो मामु राधा नाम ए राज्य के नहेले सम तेणु राधिका मोर नाम ए राज्य के नहेले सम तेणु राधिका मोर नाम ये मामु गो जेते बेले से ब्रह्म भासी भासी गला एवं पद्म बनरे लागला से पद्म बनर में जात हेली मते वृषभानु राजा आनले और राधा बोली ना देली अच्छा मामु गो जे मते राधा बोली काहाले ना देले जानि छ ए राज्य के नहेले सम तेणु राधिका मोर नाम मोर रूप रे मोर गुण रे मोर सौंदर्य रे कहि सरी ना हेले तेणु कर मते वृषभानु राजा राधा बोली ना देथिले गो मामु तमे से राधा हां गो मामु तमे से कृष्णकर अर्धांगिनी राधा हां नमस्कार गो भले तो गो आर पार भी भले तो हां केतर कहत का करबू मां केते दिनु भेट पाई जेपुता जगत जननी विश्वकरणी जगमाया मां अन्नपूर्णा पडिदात्री मामु गो मां सर्वभोक्षी हां गो जे गुटे कथा इटा केनथरे प्रमाण अछि जानि छ केन छै इटा हरिवंश रे प्रमाण अछि गो मामु अच्छा अच्छा आ इटा के लिखिछन जानि छ के लिखला सेही मोर पूज्य स्मृत गुरु दंडरत्न दंड महर्षि विपिन जाल गो मामु क्या बात मामु गो हरिवंश रे प्रमाण बोले विपिन আর হরিবংশ রে প্রমাণ বলে বিপিন
কবি চণ্ডী দাস মামু গো যাহা কলে রতন আর কবি চণ্ডী দাস মামু গো যাহা কলে রতন মামু গো হেলা কিনা বলেছে হেলা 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 সত্যি যে মামু গো তুমি কেনতা আমকো না পত্রালো যে নাই কহি দেলো এছাড়া আমার কামটি করবার পড়বা মোর মনে কহিলি গা হ্যাঁ কিনে ভাই মানে পচরা বলে যে সিনা পচারি না কোহনু নেই ছাড়বে বলে তোমার ননি নেই ছাড়বা মামু গো যে নাই নেই ছাড়ো কাম বলেছে তুমি নেই ছাড়বাটা ছাড়তে বুতা হ্যাঁ হ্যাঁ কেনতা অন্ধার হইছে দেখুছু কিনে বর্ষা পাগরা মাঘুয়া মেঘুয়া বাদল পাগনা हो नागसाम नहीं खाली भैंसा ढेणू केनता पागरे नागसाम नहीं बाहर मामा गो नहीं भी कहे तुमको पिला देखु जो तो केनता अंधार रात है जे हे मां हां तोरा बड़ी कर पेच पेचई जुछे जगा सत्य का है विद्यालय जो तो राखी फुटी जो मामा गो अरे हेई छे अंधार लागुचे डर अरे कोला बेले हमको हेबा उचुर हे मामू गो मोर हरे केनता करी हमें एकला जिमो मोर मामू गो ले छाड़ो गो खड़े दूर हर केनता करी हमें एकला जिमो मोर मामू गो नहीं छाड़ो गो खड़े दूर कोला बेले हमको है बाबू चूरो हे मामू गो मोर मामू गो आर केनता करी हमें एकला जीवन ही छाड़ो गो खड़े दूर आर केनता करी हमें एकला जीवन ही छाड़ो गो खड़े दूर बुलेट रे नहीं बसबू चमके गुड़ी केन पड़ी जीबू केनता हसी जी भटो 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 भटास करबा
কেন পড়ি পুড়া গলে নিগা মহান ওড়ুয়া না ঘরে কাহালে সবলে লাগছো বলেছে কে তুমি মুয়া ঘ লাগছি কে সে লাগুছি তমন ননি কে পতরা কে লাগছি জি সতে হ্যাঁ যে ননি লো তুমি কাহালে যে মামু ঘরে সবলে লাগছো বলছে ওই আগো মামু খেলমা গো বলছি গুটে না খেলমা বলবা গুটে হয় তুই তো আগো হেনকে যাসু যে ননি লো হলো আজি তুমি তোমার মা ঘরে অছো যে কিছু নাই যাহা কলে বি চলি যাবা কালকে যেতেবেলে তোমার শাশু ঘরকে খটি যাব নেহন তাহলে ভাল বলবে কায় দাদা যে ভাল বলবে ফল ফলাটা বলবে না হাসি খুশিটা গুটে রে যাহাকে দেখলা কথা বার্তা সে মামু গো যে সংসারের সব নারী সমান নাই ন গো মামু কেতা আছন মামু গো আমার সংসারের কেতে প্রকার নারী অছন জানিছ কেতা প্রকার আছন মুই খা জানা মা নাই জানি হ্যাঁ গুটে জালে গুটে বলি জানিছে কেনটা জানিছ কহ তো আমি খা জানা না যে তুমি কেনটা জানিছ কেনটা জানিছ নারী বলি জানিছু আমি সত্যি কা হেনতা নিস গো মামু আর গুটা কথা কহব বলে হবা হাডা কানা কালিটা গুরিটা পুটকিটা ডেঙ্গিটা अंतरा বল বলে হেনতা নিস গো মামু হ্যাঁ কহি দউছ শুন থা কহি দে মামু গো শুন সুজন দেই মন পুরাণ হো খলি কহিবি মই পুরাণর বিধান হো শুন সুজন দেই মন মামু গো আগরু আমার নচনিয়া পরম্পরা যেটা আছে বুড়ি গলা ন বুড়ি নেই যাবাগা আর আজিকালি কে সে নচনিয়া পরম্পরা করছে কেতা জিনিস বুড়ি গলা ন জানিছ বুদা হ্যাঁ হ্যাঁ বুড়ি গলা ন পতর ছদা বুড়লা সগড় গাড়ি হ্যাঁ বুড়ি গলা ন পতর ছদা বুড়লা সগড় গাড়ি রসমালতি পুরে ঝুপা মহল ঝুপা শাড়ি সত্যি হ্যাঁ মামু গো আগো যে নচনিয়া নাচুଥିଲେ সে নচনিয়া সরে তুমको আজি কহি দউছ গো মামু নচনিয়া সুরে সত্যি কোট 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 শুণ সুজন দেই মন পুরাণ হো খলি কহিবি মই পুরাণর আচ্ছা বিধান হো শুণ সুজন দেই মন মামু গো শুণ সুজন দেই মন শুণ সুজন দেই মন পুরাণ হো খলি কহিবি মই পুরাণর বিধান হো শুণ সুজন দেই মন পুরাণ হো খলি কহিবি মই পুরাণর বিধান হো শুণ সুজন দেই মন সংসারের কেতে প্রকার নারী অছন জানিছ চার প্রকার নারী অছন গো মামু আর মুই হেলাকা জহ কহিলি কেতে কহিল মুই বি তো চার প্রকার কহিলি কেনতানে কহিল কালিটা গুরিটা বুঠিটা ডেঙ্গাটা হেনতা নেইছ গো মামু সংসারের চার প্রকার নারী অছন যারা কে কে জানিছ কেনটা আর পদ্মিনী হস্তিনী শঙ্কিনী জয়চিত্রিণী আর পদ্মিনী হস্তিনী শঙ্কিনী জয়চিত্রিণী আর চারি জাতি নারী ছন্তে ষোড়শ জ্ঞানে
হস্তিনী শঙ্খিনী যে চিত্রিণী আর পদ্মিনী হস্তিনী শঙ্খিনী যে চিত্রিণী আর চারি জাতি নারী শক্তি শুণ সুজ্ঞানী আর সে মধ্যরু মুই পদ্মিনী শুণ শুণ দেই মন আর সে মধ্যরু মুই পদ্মিনী শুণ শুণ দেই মন সুজন হো শুণ সুজন দেই মন পুরাণ কলি কহিবি মুই পুরাণর বিধান হো শুণ সুজন দেই মন মামগো আমার সংসারের চার প্রকার নারী অছন গোটে হেলা পদ্মিনী হস্তিনী শঙ্খিনী এবং চিত্রিণী বলি করি চার প্রকার নারী অছন গো মামু ই চারি নারী মধ্যরু মই হচ্ছে পদ্মিনী নারী গো মামু का बोलो মই হচ্ছে পদ্মিনী নারী तुम्हें पद्मिनी नारी হ্যাঁ गो मामू तुमको मैं कान जिनिस के तुमर देखमी यार तुम्हें पद्मिनी बोली जानमी আমার বহুকে দেখি না জানি পারবা काना के देखमी यार जानमी एटा पद्मिनी बोली পদম ফুল লেখা দিছি तो तुई का नारी हेटा तो पद्मिनी तुई का नारी মতে নাই জানি পারবা नहीं चिन्ह पावर ओए ठीक है পদ্মিনী आ সান পদ্মিনী श्यान पद्मिनी होइला तू छोटा हेटा बड़टा যে মামু গো ओ কেনতা করে জানবি বলি কহুছ যে মামু গো খালি পদ্মিনী বলি নাই সে গো মামু ই চারি নারী কে কেনতা করে চিনভ केता कर जानमी কহি দৌছ শুনথ কহি দে। পদ্মিনী পদ্মগন্ধাশ্চ ক্ষীরগন্ধাশ্চ চিত্রিণী পদ্মিনী পদ্মগন্ধাশ্চ ক্ষীরগন্ধাশ্চ চিত্রিণী হস্তিনী মদগন্ধাশ্চ মীন গন্ধাশ্চ শঙ্খিনী अच्छा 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 মামা গো ओ পদ্মিনী পদ্মগন্ধাশ্চ পদ্মিনী নারী দেহরু পদ্ম ফুল পরি গোটে বাসনা আসুথবা बासना आसो दिवा সেটা জানবে যে পদ্মিনী নারী বলি করে আচ্ছা, আচ্ছা, আচ্ছা। পদ্মিনী পদ্মগন্ধাশ্চ ক্ষীরগন্ধাশ্চ চিত্রিণী আবার? চিত্রিণী নারী দেহরু ক্ষীর ক্ষীর মোহ মোহ বাসনা আসুথবা গো মামা সেটা জানবো যে চিত্রিণী নারী বলি করে পদ্মিনী পদ্মগন্ধাশ্চ ক্ষীরগন্ধাশ্চ চিত্রিণী হস্তিনী মদগন্ধাশ্চ হস্তিনী নারী দেহরু মদ বলে গোটে ভিরগিটিয়া বাসনা আসুথবা গো মামা मोदा मोदा टिके बासना आसबा বাসনা আসুথবা बाचा जदरी बेल बुढ़िया पेके पकै छ सुइछे হ্যাঁ আর সকাল উঠলা ঘড়ি জদরি এন্দা কা নারী বলো কি হস্তিনী নারী হস্তিনী নারী জদরি পাখু চালি গলা হ্যাঁ তার জেন্দা গলা সে জানি পারবা এটা হস্তিনী নারী বলি মোদা মোদা বাসনা হবা কি নি হ্যাঁ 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 কায়রে কেনারে ভাটি আছে যে বলবা সত্যি কায় মামগো পদ্মিনী পদ্মগন্ধাশ্চ ক্ষীরগন্ধাশ্চ চিত্রিণী হস্তিনী মদগন্ধাশ্চ মীন গন্ধাশ্চ শঙ্খিনী মামুগো মীন বলে হচ্ছে মাছ গো মামু শঙ্খিনী নারী দেহরু ওইসা ওইসা বাসনা আসুথবা হ্যাঁ হ্যাঁ যে মামুগো কাଣା ঠিক कहलो तमन ननी होय जे संखिनी नारी কেনতা ई तो भैंस भैंस को दुछे হাতে নাই মোর সান ধরে কত তোমার রাতি নাই যে মামুগো ओ যে অনেক আজ্ঞা মানকর মনরে প্রশ্ন থিসি हां যে প্রকৃতির গন্ধটা কেন সমুদ্র হেসি केन समय रे যেতেবেলে মা মানে যে কোনসি কার্য করছন যে কোনসি কাম করছন তাঙ্কর দেহরু যেন ঝাল বাহারছি এছনকে আমার ননির দেহ যেন ঝাল বাহারুছে সে ঝালরু সে গন্ধ হেসি कोनी जो जगो भैंस भैंस সত্যি কা क्या लयो মামগ ओ যে জানিল আর পদ্মিনী পদ্ম গন্ধাশ্চ ক্ষীর চিত্রিণী আর পদ্মিনী পদ্ম গন্ধাশ্চ ক্ষীর চিত্রিণী আর হস্তিনী মদ গন্ধাশ্চ শুণ সুজ্ঞানী আর পদ্মিনী পদ্ম গন্ধাশ্চ ক্ষীর চিত্রিণী আর হস্তিনী মদ গন্ধাশ্চ শুণ সুজ্ঞানী আর এথু অন্তে যাহা হেলা শুণ শুণ দেই মন
আর এথু অন্তে যাহা হেলা শুণ শুণ দেই মন সুজন শুণ সুজন দেই মন পুরাণ বলি কহিবি মই পুরাণর বিধান শুণ সুজন দেই মন যে মামা গো জানি পারলো কি নাই জানবারটা জানলি মামা গো ও যে কাহিতে জানিস যে তো এটা গলা বাসনার কথা গো মামা বেশ বেশ যে বাসনার কেনতা করে জানবো যে কেন প্রকার নারী বলি হ্যাঁ হ্যাঁ হেলা দুরিয়ারু কেনতা করে জানি হবা দুরিয়ার কেনতা করে জানি হবা অনেক আহ যে মামা গো ও যে দুরিয়া থু দেখি করে কেনতা করে জানবো যে কেন প্রকার নারী বলি করি মামা গো পদ্মিনী পাদ সভাস্য কেশ সভাস্য চিত্রিণী পদ্মিনী পাদ সভাস্য কেশ সভাস্য চিত্রিণী হস্তিনী উরু সভাস্য মুখ সভাস্য সংখিণী মামা গো কাহিনী জানিছ পদ্মিনী পাদ সভাস্য পদ্মিনী নারীর পাদ দুইটাক পদ্ম ফুল পরি সুন্দর দিশুথিবা গো মামু নখ মানে সমাংশ বসিথিবা সেটা জানবো যে পদ্মিনী নারী বলি করি মামা গো পদ্মিনী পাদ সভাস্য কেশ সভাস্য চিত্রিণী চিত্রিণী নারীর কেশটা ঘন কেশ পরি আচ্ছা আচ্ছা কুচকুচিয়া হে কলা মেঘ লেখানি দিশুথিবা গো মামু বলা রে গোধরি নাই ন কইরি হই যাইছে মামা গো ও পদ্মিনী পাদ সভাস্য কেশ সভাস্য চিত্রিণী হস্তিনী উরু সভাস্য উরু বলে কানা জানিছ গুরু বলে সে বরগজ মানকে যে লবি থিসি গুটে গুটে ডাহি মানকে যেত নাই গো উরু বলে হচ্ছে আমার জানু জঙ্ঘ গো মামু এটাকে বি পহচান বলে কা জানে মান মামা গো যেন নারীর অন্টানু তলকে উন্নত দয় উন্নত ধারণ হইতবা সেটা জানবো যে হস্তিনী নারী বলি তম ননিটা টিকে দেখবি গা মামু গো এটা দেখা নাই পড়ে বাহারু জানা পড়ছি গো মামু বাহারু নেই জনা পড়ে মামা গো পদ্মিনী পাদ সভাস্য কেশ সভাস্য চিত্রিণী হস্তিনী উরু সভাস্য মুখ সভাস্য সংকিণী আচ্ছা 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 মামা গো ও মা যে সংখিণী নারীর মুখটা বহুত সুন্দর দিশুথিবা গো মামু একচুয়ালি তম ননি হইছে সংখিনী না মা কা কলি জি তোর মুহটা সুন্দর দিশুছে